जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं ज्योति कुर्रे, आप जम्मो संगवारी मन के स्वागत करत हूँ अपन चैनल ज्योति सूरज कुर्रे में। अउ आशा करत हूँ संगवारी हो, आप सब स्वस्थ मस्त हो। तो संगवारी हो, कल हे करवा चौथ, तो ओकरे तैयारी के मैं आज व्लॉग लाहूँ के समय हो चुके हे। तो संगवारी हो, मैं आप मन से शेयर करना चाहत हूँ मोर पिछले साल के एक्सपीरियंस। पिछले साल के करवा चौथ मोर पहला करवा चौथ के व्रत रहिसे, है ना। पूजा हालांकि मैं हर 3 साल से करत हूँ, लेकिन पहला जो 2 साल रहिसे, ओमे मैं उपवास नहीं रहूँ। अभी रहे हूँ पिछले साल, ये मोर दूसरा करवा चौथ के उपवास हरे संगवारी हो। तो चलो चलथन, मैं आप मन ला कुछ एक्सपीरियंस शेयर करना चाहत हूँ, जो कि बहुत ही अनोखा रहिसे पिछले साल के मोर एक्सपीरियंस हे। मोर ही नहीं, मोर मोहल्ला में, मतलब मोर जो आंटी, मामी, चाची मन हे ओकरो। तो चलो संगवारी हो, आके आप मन ला दिखात हूँ कि का होइसे पिछले साल, मतलब बतात हूँ, दिखा सको नहीं, ठीक है, कि कैसे हमन उपवास ला तोड़े हन। बहुत ही अटपटा है संगवारी हो, सुन के भी आप मन ला शायद थोड़ा अजीब लगे, लेकिन चलो बतात हूँ, बहुत ही मज़ेदार भी है और डरावना भी है। चलो वीडियो में बने रहो आप मन। संगवारी हो, मोर करवा चौथ के जो जो तैयारी रहिसे, जैसे करवा लेना और कुछ पूजा के सामग्री और साड़ी हमर का पहनने वाला ना, हमन डिसाइड करे ना, सब ला मैं आप मन ला दिखाऊँ संगवारी हो यही वीडियो में। तो वीडियो में बने रहो, आप मन ला आगे दिखात हूँ, ठीक। तो संगवारी हो, चलो स्टार्ट करथन मोर करवा से। अउ जो करवा ले हन वो का का ले हन, वो दिखात हूँ। बैक कैमरा से दिखाऊँ संगवारी हो, आप मन वीडियो में बने रहो, ठीक। तो संगवारी हो, ये हरे मोर छन्नी अउ ये श्रृंगार के सामान ला माँ करवा में यहाँ चढ़ाने वाला हूँ संगवारी हो। अउ नहीं बेटा नहीं, ये करवा अउ दिया कुछ है ना, एला हमन ऐसे टुकनी में रख देना अभी, काबर कि ये शैतान से भी सेफ रखना है। त मैं जात हूँ संगवारी, ऊपर रख देता हूँ, फिलहाल यही मन ला दिखाना है आप मन ला। और पूजा के सामान, नारियल वगैरह सब अभी लेके आबो शाम को, शाम को लेके आबो संगवारी हो। तो आप मन चलो वीडियो में बने रहो, मैं आगे वो दिखाने वाला हूँ आप मन ला कुछ कुछ। संगवारी हो, यहाँ से स्टार्ट करते हैं ना, ये वाले स्टार्ट नहीं करना, सॉरी सॉरी सॉरी, यहाँ से स्टार्ट करते हैं। संगवारी हो, ये साड़ी रे, कितना प्यारा है, वो आए आज मोर बर, मोर मायके से आए संगवारी हो, ये साड़ी है। पूरा खोल के दिखाऊँ का? ऐसे देख लो आप मन। एक ब्लाउज छोटे से फिटिंग करवा पड़ी संगवारी हो। एकर पेटीकोट ये है ना, एक समय रहिस कि ये साड़ी बहुत चले है। तो चलो संगवारी, नेक्स्ट मोर तीजा के लुगरा संगवारी हो। बहुत ही प्यारा, बहुत ही प्यारा साड़ी है रे। देख सकते हो आप मन, कमेंट करके बताओ कैसे लगिस हे। देखो, है ना, बहुत ही सॉफ्ट साड़ी है। एक मैं डिजाइन ला पास से दिखाओ जी, देखो, बहुत अच्छा है। अब फाइनली मैं हा अपन करवा चौथ के साड़ी आप मन के साथ शेयर करना चाहत हूँ। वो तो बहुत ही देख के आप मन खुश हो जाओ, मोला पता है। पहने के बाद भी बहुत ज्यादा अच्छा लगी है, ये ऐसे ही अच्छा लगे, पहने के बाद अच्छा लगे। ये वेलवेट की साड़ी है रे संगवारी हो, जेमे ही बॉर्डर लगे है, देख सकते हो आप मन। हाँ। प्लेन है पूरा साड़ी, ये वजह से खोल के नहीं दिखा। हेलो। अउ ये हरे ब्लाउज, हेलो। ये वर्क वाले ब्लाउज है संगवारी हो। ये बन चुके हैं। और पीछे डिजाइन भी देख सकते हो। एला कल पहनू तो अच्छा से देखो संगवारी। फुल स्लीव्स के है, नहीं ना बेटा? तो संगवारी हो, हिल दिखाना। हाँ, एक अउ। ये हरे प्लाजो। संगवारी हो, एक है ये डेली यूज वाले, एला अउ फिट करवाए पड़ी, कट करवाए पड़ी। तो ये रहिस मोर करवा चौथ के साड़ी संगवारी हो। ज्वेलरी ला चलो दिखात हूँ, ऊपर चलथन हमन, ठीक है? तो वीडियो में बने रहो। कौन हो रही? तो संगवारी हो, अब चलो स्टार्ट करथन मोर ज्वेलरी। साड़ी से लेके ज्वेलरी तक सब गिफ्टेड हरे संगवारी, मोर शॉपिंग करे के जरूरत ही नहीं पड़िस हे। जैसे कि मैं अपन लास्ट व्लॉग में आप मन ला बता चुके हूँ कि ये वाला जो आज दिखात हूँ अच्छा से खोल के, लास्ट वाले व्लॉग में मैं आप मन ला दिखाए हूँ संगवारी हो। ये देखो, ये हरे माथा पट्टी, ये जो है बिट्टू के पापा हा मोला गिफ्ट करे हे संगवारी हो। एक हर सेट में है ये प्यारा से प्रिटी से चोकर, जो कुछ ऐसे रही। कैसे लगिस कमेंट करके बताओ संगवारी हो। और ये में है इयरिंग्स। फिलहाल मैं आज न्यू इयरिंग ट्राई करे, कैसे लगिस कमेंट करके बताओ आप मन। बाबू चुप। फाइनली ये नथ ला दिखात हूँ, जो कि छोटे है लेकिन बहुत ही दमदार है। देख के बहुत ही अच्छा लगे आप मन ला। दमदार मतलब। दमदार मतलब। ऐसे वियर करना चाहिए। कैसे लगी? अब कल ही बताओ देख के आप मन ला। दिखा दे। संगवारी हो, बस वीडियो ला अभी यहाँ तक रखथों, आगे आप मन वीडियो में बने रहो। तो संगवारी हो, कैसे लगिस मोर ज्वेलरी और साड़ी के कलेक्शन, जो कि मैं करवा चौथ बर रेडी करवाए हूँ, है ना, कमेंट करके बताओ। और चलो चलथन बाहर, अंधेरा हो गया, पता नहीं दिखही कि नहीं ठीक से। चलो चलथन। एक्सपीरियंस शेयर करे बर। तहूँ तैयार हस। ते ऐसे भी अच्छा दिखत हस, तो तैयार हस, देख भगवान, मत मार। कसम से, तो पर्सनली एकदम ये बोलूँ। नहीं, सही में चाची सुंदर दिखथे कि नहीं, देखो, देखो भाई। बने दिल ला दिखा दे तो चाची। अंधेरा हो गए, अंधेरा हो गए। मम्मी भले बेकार दिखथे, चाची नहीं, अच्छे दिखथे। मम्मी भी अच्छे दिखथे। आप मन, सास मन नेचुरल ब्यूटी होथे सही में। मोला सही मेकअप के जरूरत हे, मैं सही मानथों ये बात। सच में, मैं इसने देखे हस मोला, कतना अजीब दिखथों, बिना मेकअप के तैयार नहीं रही बेटा। देखे चमकथस। उसने होना भी चाहिए। तैयारी हो गई तोर? का चीज के? वहाँ दे, देखे, हम एकदम एक्साइटेड हन यहाँ सास मन ला। मेहंदी नहीं लगे तो घर से याद नहीं है। अरे मेहंदी से याद आई संगवारी हो, देखो कहाँ लगा, दिखात हूँ ना, देखो पैर ला फैशन है। आधा आधा लगे हे। मेहंदी खतम हो गई रिहिस मोर त। हमर बहू देखत हस कंजूसनी ना। अरे कंजूसनी। रखा है नीचे में। नीचे में पूरा, मैं सोचे ऊपर में होही करके गे हूँ, थोड़ा सा से जितना लगिस उतना लगा रहे हूँ। रखा है, हाँ। कई पैकेट रखा है। मम्मी तोर तैयारी कहाँ तक होए? एहू मेहंदी नहीं लगा है, कोई मेहंदी नहीं लगा है अभी। तैयारी नहीं होई, संगवारी हो हमर। हमर बहू ह सोए रहिथे संगवारी हो, देखन मेहंदी लगा ली, त लगा नहीं। अपना रात में लगाही। एकदम ज्यादा अंधेरा था, ठंड हो गए करके। हाँ। मच्छर काटत हे, तब वो बैठे। ए, देखे लाइट आ गए, थोड़ा सा रोशनी आई से। चल धन्यवाद भगवान। तब मुकान कैसे दिखा देती है, दस ये करे। सही तो कैसे करबे अब तो? धुंधला धुंधला थे। नहीं। त हमर तो तैयारी होत हे, हम दिखा भी दे हन संगवारी मन ला। हाँ। कल का पहिने वाला हस? साड़ी। साड़ी, कौन सा साड़ी पहिनबे? मतलब लांचा के। लांचा पहिनबे, सही में? संगवारी हो, हमर पिछले साल के एक्सपीरियंस आज मैं बतात हूँ। इखर तो खैर बहुत साल से रहाथे, लेकिन मोर पहला व्रत, और का होइस हे पहला व्रत? ऑनलाइन। ऑनलाइन चांद देख के हमन अपन उपवास तोड़े सबके सब। और सबसे बड़े बात ये रहिस हे, दुख के आदमी मन बर हमर मतलब पति दुख के बात ये है, नहीं सही में ओमन बोल भी नहीं सकत हे, मत तोड़ो करके। हमन वीडियो कॉल में चांद ला देख के उपवास ला अपन तोड़े हैं, और बेचारा मन बोल भी नहीं पाते कि मत करो करके। नहीं, ओखर मन बड़ दुख की बात होई। हाँ, तो भूख तो लगा थी सत्ती, 11:30 बजे चांद ला देखे हों मैं, हाँ। लेकिन हमन ओखर ले पहली वीडियो कॉल में देख के उपवास तोड़ चुके रहेन। उही ला कहा एकदम कैसे ना ओमन हा बेचारा मन कुछ बोल भी नहीं पाते कहिके। तो संगवारी, यही रहिस मोर पिछले साल के पहला करवा चौथ के एक्सपीरियंस। अब बहुत ही खतरनाक एक्सपीरियंस रहिस हे। ए साल जल्दी निकल रही, 5 बजे करना है ए साल पूजा, जल्दी तैयार होना है। हाँ, सरगी खाए के तो बताओ, सब पूजा के लिए बता दो, खाए के लिए बताओ। सरगी कितना बजे रही? हम खा लेबो, हम 3 बजे खा लेबो उठ के सरगी। अब वो नियम हरे न भाई, करना चाहिए। I am the one, the way your son don't need. करना चाहिए। नियम के बहाना खाए मिल गए। हाँ, तो सही तो नियम करना चाहिए। हाँ, तो मोर बर ते बना देबे सेवई मस्त अच्छा से। मैं तो हाँ, तो सास मन बना, सास मन बनाथे संगवारी हो, तो वही वजह से कहा था पावर उससे भिजवा। दूध, दूध तीन पैकेट। नहीं, तो सास मन बनाथे, तो वही वजह से कहा था। है ना, रात में बना के रखबो, फिर सुबह सरगी खाबो संगवारी हो। ये व्लॉग ला मैं आज ही डालहूँ, ताकि कल काबर की टाइम नहीं रहे। तू मोला कौन बना के दी? मोर सास का। भैया। हाँ। वो कहाँ बनाई हो तो? बनाही, बनाही और पहली खा ली पापा। तो संगवारी हो, चलो अभी तो बाकी मन ह गे शॉपिंग करे बर, कल के करवा बर ले बर। तो अतने दूर तक अभी वीडियो रखथन, आप मन बने रहो वीडियो में। तो संगवारी हो, देखे हो आप मन, चाची भी बताइस हे एक्सपीरियंस ला। हमन हाँ बहुत ही पागल हो गए रहेन। 8 बज गे, 8 बजे के मुहूर्त रहिस हे चांद निकले के, लेकिन 8 बजे तक तो मैं बहुत अच्छा रहे हूँ, काबर कि सरगी खा के रहे हों त, है ना, उपवास रहे से थोड़ा डर लगथे, लेकिन पति अउ लइका बर रहे ल पड़थे, कैसे करबे। त रहे हों संगवारी हो, फिर 8 बजे से फिर पूजा पाठ तो हो गए रहिस हे, लेकिन अब अर्घ देना ही बचे रहिस हे, अब पति के पूजा करना जरूरी रहिस हे, है ना, चांद निकलते च नहीं। तब दे 8 बजे से फिर ओकर बाद एक एकदम हालत खराब हो गई इसमें, बहुत ज्यादा। मैं बिस्तर से उठ ही नहीं पात हूँ, लेटे होते हैं। बहुत मुश्किल से उठा के लाइस कि चांद निकला, चांद निकला करके, लेकिन चांद नहीं निकले रहिस हे, बादल कर दे रहिस हे वो बार। चांद नहीं निकले रहिस संगवारी, ओकर बाद कैसे वैसे बुलाइस हे, हाँ, लेकिन वो देखो चांद निकले नहीं, बादल करे हे। फिर का होइस हे, वीडियो कॉल करिस हे बंछोर चाची ह कोई अपन रिलेशन के ला, फिर जाके वहाँ से हमन ह का करे हन, वीडियो कॉल देख देख के, वीडियो कॉल देख देख करके, एक एक करके हमन ह अपन उपवास ला अर्घ दे हन, चांद ला अर्घ दे हन, अउ उपवास तोड़े हन संगवारी हो। त ऐसे होइस हमर पिछले बार के करवा चौथ संगवारी हो, बहुत ही खतरनाक। चल, चल, चल। ए, बिल्कुल ना, एकदम मोला व्लॉगिंग करे नहीं दे संगवारी हो, बहुत परेशान करथे एकदम लड़का। बोल, चल बोल। संगवारी हो, एक अउ चीज हे जेन मैं आप मन ल दिखाए ल भूल गे रहेंव, त वीडियो में बने रहो, बैक कैमरा से आप मन ल दिखात हूँ, ठीक है। ये हरे ज्वेलरी सेट, ये मतलब नेकलेस सेट हरे, है ना, चोकर। आप मन ल बैक कैमरा से दिखात हूँ, वीडियो में बने रहो। संगवारी हो, देख सकत हो, बहुत ही प्रिटी सेट हे। एकर छोटे छोटे इयरिंग्स हे, बहुत ही छोटे हे, थोड़ा बड़े होना रहिस हे मोर ख्याल से, है ना। देख सकत हो कितना प्यारा दिखत हे। कमेंट करके बताओ संगवारी हो, कैसे लगिस आप मन ला। संगवारी हो, कल के बहुत सारा प्लान हे मोर। पूजा तो होही, है ना, पाठ वगैरह पढ़बो, अर्घ देबो, और फोटोशूट भी एमे इंक्लूडेड हे संगवारी हो, और नाच गाना भी मैं सरप्राइज रखने वाला हूँ, बॉक्स लेके जाने वाला हूँ ऊपर छत में, जहाँ हमन अर्घ देबो, और वहाँ थोड़ा सा गाना बजाना भी चलबो हमर लेडीज मन के, वो कहाँ छूटही ना डांस ह। काबर सब एक्साइटेड रहिथन सब चीज बर, ना पीछे नहीं रहन, जानथो आप मन। तो संगवारी हो, चलो चलथन, वीडियो यहीं तक रखथन। और का के प्लान रही संगवारी, जलेबी कोन कोन ला पसंद हे बताओ, है ना। शाम के समय आज खा लेथों, कल तो खाए नहीं मिले ये समय, अर्घ दे के पहली। तो चलो संगवारी हो, अब का प्लान है, वो तो कुछ प्लान नहीं है, शायद यही है। हाँ, फोटोशूट के स्पेशली मैं, हाँ, कल के पोज सोच के रखे हूँ कि पापा के साथ खिंचाहूँ, बिट्टू पापा के साथ थोड़ा। अब देखो समय दे पाही कि नहीं, चलो देखथन। कल मिलथन संगवारी हो। कल मोर चैनल, आज ही चैनल सब्सक्राइब कर लो अगर नहीं करे हो तो, कल के वीडियो मिस मत करो संगवारी हो, ठीक। तो संगवारी हो, चलो वीडियो ला यहीं तक रखन का, काबर कि जितना मोर बताना रहिस हे, जितना कुछ आप मन ला मोर सामान जो है, साड़ी वगैरह दिखाना रहिस हे, वो तो दिखा भी चुके हूँ। अब बस कल के इंतजार है संगवारी हो। अभी हमन बनाबो खीर वगैरह कल के सरगी बर, ओकर मुहूर्त पता नहीं, वहू पता करना है। फिर कल उपवास है संगवारी हो, उपवास पता नहीं कैसे होही ना कैसे, काबर कि चांद समय पे बस निकल जाए संगवारी, बहुत ज्यादा भूख लगथे। चलो संगवारी, चलथन अब, व्लॉग ला यहीं तक रखथन। जय जोहार, जय छत्तीसगढ़। नेक्स्ट व्लॉग में मिलथन। मोर चैनल में अगर पहली बार हो तो सब्सक्राइब कर दो, लाइक करो, कमेंट करो और शेयर करो संगवारी, ठीक। जय जोहार।